आजिर गोटे कविता दिलीप बलवंतराय बो पुस्तक शीर्षक पुणी थरे छोट पिलाटे हेई जिबाकु मन पुणी थरे बोउ पाखरे देखिबाकु चाहे जन्ह पुणी थरे ता कोलरे शोईबी इच्छा मोर पुणी थरे ता कानिरे पोछिबी मुह मोर पुणी थरे हातरे तार खुआई देबो कि मते पुणी थरे कान मोड़िबो दुष्ट मु हेले टिके पुणी थरे गाधोई देबो तेल साबुन मारी पुणी थरे बाल कुंडाई देव से सुंदर करी पुणी थरे डरेई बसिए बापांको कथा को कही पुणी थरे ताकु लुचेई पढ़िबी गप बही पुणी थरे आसीबो नाही एई सुजोग आउ पुणी थरे पाइबी नाही पुरुणा दिनर बो।